तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। पाप के घड़ा भर गे हे। शिव जी भाला दे दिस, देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" एकर नाम षडानन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, धनुष, बाण अर्पण करिन, मजूर में बैठिस अउ देवता मन सन तारकासुर ल मारे ल चले जात हे। अजी बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। एदे जावन लागे देवता ए भैया जी। एदे जावन लागे देवता ए भैया जी। एदे चलन लागे देवता ए भैया जी। एदे चलन लागे देवता ए भैया जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ाई छिड़ गे। तारकासुर अउ षडानन महाराज में उठाइस फाइबर मार दिस गा। शिव जी के शक्ति ओकर बबल सखी हो। काल आथे तेकर कर आदमी दुर्बल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाई फाइबर मार दिस, तारकासुर गिर गे, राम नाम सत्य हो गे। लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जे मन भागिन ते मन पताल लोक भाग गे। इंद्रासन मुक्त हो गे, इंद्र बइठ गे। देवता मन हाथ जोड़िन, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस। शिव जी कथे, देखो भैया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। जइसे कर्म करबे तइसे भगवान फल देथे। भगवान अमृत पिया दे रिहिसे देवता मन ला, हे नी, अमृत ल पी के भगवान ल भुला गे, नाचा देखे त मार परिस जी। अब ये राक्षस हो तपस्या करिस ते गद्दी ल पा गे, तुमन मार खा के सुधर गे, अब ये ह गद्दी ल पा के अतका बिगड़ गे त मरत ले मर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ल तुलसीदास रामायण में घलोक लिख दिस। परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधमाई। पर पीरा सम नहीं अधमाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। ये बात हे, त पर के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ पर के अनहित कर देबे तेकर बरोबर पाप नहीं हे। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रही कि आपो मन के पुत्र षडानन जइसे कर्मवीर पुत्र हो, अउ कर्मवीर हो गे एकर सेती ओकर नाम कार्तिक होइस। तो पार्वती से सज्ञान बेटी हो, संस्कारवान, अउ बेटा हो ते कार्तिक जइसे बेटा हो, जे दुनिया के दुख ल हरइया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।